बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। रागी भैया। हाँ जी। आज हमन संसार में मानुष तन ल पाके आहन भैया। आए हवन जी। आज भैया इहिच के मानव प्राणी हवे, छल कपट निंदाचारी में डूबे रहिथे गा। एकर सेती कथंव भैया, धर्म करना सीखो भैया, दान पुण्य करना सीखो भैया, दुनिया में नाम ल कमाओ भैया हो। ये जस अउ अपजस के भैया, ये गठरी ल मुड़ में झन बांध के झन बांधा भैया। हाँ जी। ये धर्म अधर्म के गठरी ल सब ला एक दिन, ये लेखा जोखा ल जब ये संसार ल छोड़ के जाबे, त सब ला हिसाब यमराजा ल दे ल पड़थे। बात ल बर्मन साहेब फेर गीत भजन के माध्यम से आप मन के सामने में कैसे परोसे हे। अपजस के हो साहेब, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। हाँ, अपजस के हो संतो, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। अपजस के हो साहेब, अपजस के मत हाँ बाबा। बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। अपजस के हो संतो, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। अपजस के हो मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। अपजस के हो मत बांधो गठरिया, अपजस के हो मत बांधो गठरिया। अपजस के हो मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। अपजस के हो मत बांधो गठरिया, अपजस के हो मत बांधो गठरिया। अपजस के हो साहेब, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। हाँ, अपजस के हो संतो, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। दाई ददा परिवार कुटुम, परिवार कुटुम। दाई ददा परिवार कुटुम, परिवार कुटुम। ए भाई बंधु परिवार कुटुम, परिवार कुटुम। दाई ददा परिवार कुटुम, परिवार कुटुम। ए परिवार कुटुम, परिवार कुटुम। परिवार कुटुम, परिवार कुटुम। परिवार कुटुम, परिवार कुटुम। परिवार कुटुम, परिवार कुटुम। ये सब दुनिया मतलब के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। अपजस के हो संतो, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। हाँ, अपजस के हो साहेब, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। अपजस के हो संतो, अपजस के मत बांधो गठरिया, अपजस के मत बांधो गठरिया। यह संसार साथी संगति है, साथी संगति है। यह संसार साथी संगति है, साथी संगति है। यह संसार साथी संगति है, साथी संगति है। यह संसार साथी संगति है, साथी संगति। जस के हो माता बांधो गठरिया। आप्पा जस के हो संतो, आप्पा जस के झंडा बांधो गठरिया। आप्पा जस के झंडा बांधो गठरिया। हाँ, आप्पा जस के हो साहेब, आप्पा जस के झंडा बांधो गठरिया। आप्पा जस के झंडा बांधो गठरिया। आप्पा जस के हो संतो, आप्पा जस के झंडा बांधो गठरिया। आप्पा जस के झंडा बांधो गठरिया। आप्पा जस के हो माता बांधो गठरिया। आप्पा जस के माता बांधो गठरिया। आप्पा जस के हो माता बांधो गठरिया। आप्पा जस के हो माता बांधो गठरिया। आप्पा जस के हो माता बांधो गठरिया। आप्पा जस के माता बांधो गठरिया। आप्पा जस के हो माता बांधो गठरिया। आप्पा जस के हो माता बांधो गठरिया। जस के हो साहेब, आप्पा जस के माता बांधो गठरिया। आप्पा जस के माता बांधो गठरिया। आप्पा जस के हो संतो, आप्पा जस के माता बांधो गठरिया। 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 बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। बोलिए गुरु अमरदास साहेब की जय। आज अमरदास साहेब हा संत मन ला ज्ञान बतावे। बताए हवे जी। ये पाप के गठरी ला सिर में झन बोहा भैया, झन मत बोहा, मत बोहा। ये करम धरम हवे भैया, सब ला इहिचे हमन ला आज भोगे बर हे, इहिचे हिसाब किताब दे बर हे गा। भैया, सत के रस्ता में चलो भैया। अउ गुरु अमरदास हवे तेहा। हाँ जी। आज ये मानव समाज हे भैया, अइसे सत के ज्ञान वहाँ पे लखावत रहय दाई। अउ ओकर ज्ञान ला पा करके हो। आज भैया जाके वो भंडारपुरी तेलासी में प्रमाण हवे। प्रमाण हवे जी। आज भैया वो तेली राउत हवे, तेने मन बाबा जी के ज्ञान ला धरे हवे वो मन हा। धरे हवे बाबा, धरे हवे जी। अउ ओकर ज्ञान ला पा के भैया यार देख तो मानव समाज हे अपन जीवन ला धन्य बनाए बनाए हवे बाबा जी। बाबा। हो। ये डहर दाई सती सफरा घासीदास मन में का विचारत हे? का विचारे दाई? देख तो स्वामीनाथ। हो जी। आज हमर गे हुए चीज भी हमर घर में आए हवे। आगे हवे सफुरा। आज हमर बेटा हवे ते सज्ञान होगे हवे। होगे हवे जी। स्वामीनाथ। हाँ सफुरा। ना जान पड़े हमर बेटा हा। ओहो। आज देख तो रात दिन ओहा जप तप में ध्यान लगे रथे ओहा। लगे रथे, लगे रथे जी। नहीं होतिस स्वामीनाथ, एक ठन विचार करे हंव मैं हा। का विचार हे सफुरा? नहीं होतिस स्वामीनाथ, हमर बेटा ला एक दू माया में बांध देतेन, शादी कर देतेन राजा जी। या भैया। ताकि ये माया में बंधा जाही। हो। अउ ये मानव समाज में रात दिन हाँ जी। वो घूमत रथे, तेह नहीं घूमही हो। आज धन मोर भाग हे सफुरा, धन मोर करम किस्मत हे। तोर जइसे नारी पाए हंव सफुरा। आज कोन गुरु के सेवा करे हंव सफुरा, आज ओकर मोला पुन हा मिलत हवे नारी। एकरे सेती तो कथे बर्मन जी। कइसे? असल नारी जी घर बरजे पति ला, चतुर नारी जी घर बरजे पति ला। तब वो घासीदास बाबा सफुरा के कइसे बखान करत हे? हो, असल नारी हो घर बरजे पति ला, असल नारी हो घर बरजे पति ला। असल नारी हो घर बरजे पति ला, चतुर नारी हो घर बरजे पति ला। हाँ, असल नारी हो घर बरजे पति ला। हाँ, मामा। असल नारी हो घर बरजे पति ला। असल नारी हो घर बरजे पति ला, चतुर नारी हो घर बरजे पति ला। ए, असल नारी हो। स्वामिन। आज अतका सुघर बात ल कहे हो सफुरा, मोर मन ह गदगद हो गे सफुरा। आज भैया देख तो आज। हाँ जी। आज दाई सती सफुरा के बात ला सुन के घासीदास बाबा हवे ते ह गा। वो सती सफुरा के कतेक सराहनी करत हवे दाई। वो दाई सती सफुरा के सराहनी करथे भैया। ए सफुरा। यदि देख तो रानी तोर जैसे कहूँ घर घर में नारी होगे। हो जही। यदि तोर जैसे घर ला आज बरजने वाला चलाने वाला होगे। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह जी, वाह जी। आज वो घर हवे ते या स्वर्ग के समान रही रानी। आजी, आजी। ऐसे समझावे भैया। ओ। ये ढान भैया दाई सती सफुरा के बात ला मान करके घासीदास बाबा ला कथे गांव के सियान ला धर लुहूं जोड़ी सुघर मोर बर बहू ला दुहू राजा। अब पांच बीघा जीते जी महूं चाउर ला टिक लेतेंव, अब ये सुख ला महूं पा जातेंव। हो, सही बात ये दे भैया घासीदास बाबा हवे ते हाँ। हवे जी। आज भैया गांव में जाके भंडारी साटीदार हवे तेला कहात हवे भैया गा। वाह जी, वाह जी, या भैया, ए भैया। सतनाम बाबा, सतनाम। सतनाम भैया, सतनाम। कैसे दर्शन दे हो घासीदास बाबा, धन हमर किस्मत में हे बाबा। दू दिन ल होगे घर में, जब ल गुरु अमरदास आए घर में बिल्कुल निवास करत हो बाबा। साहेब जी। हाँ बाबा। आज मोर आए के ऐसे कारण हवे गा। हाँ साहेब जी। आज मोर बेटा हवे ते शादी के लायक होगे हवे। होगे हवय जी। आज भैया मोला संग देवा, सहयोग देवा भैया, कोई मेर जाके मोर बेटा बर बहू देखे बर हवे भैया। अब ये बिना समाज के ये कार्य ह सफल नहीं होवय साहेब जी, नहीं होवय। ये दे भैया। हो। आज घासीदास बाबा के बात ला सुने गा। हाँ जी। वो तो भैया। हाँ बाबा जी। वो ज्ञानी आदमी हे, बुद्धिमान आदमी भैया, वोकर बात ला कोनो नहीं कहिके नहीं कहा हे। कोन ह कही भैया, धन भाग धन किस्मत, जो हम गुरु के सेवा में लग देबो तो हमर धन ह ये जीव हो जही गा। ये दे भैया। हाँ जी। आज घासीदास बाबा हे ते गांव के भंडारी साटीदार ला लेके फिर वहां पे कैसे बहू खोजे बर चलत हवे गा। आज भैया बहू खोजे बर ये गांव ला वो गांव, घासीदास बाबा गांव के सियान लेके घूमे हवे भैया। फिर कैसे जाथे पंडित बहू खोजे? कैसे? ए दे बहू खोजे बर रवाना लागे भैया। ए दे बहू खोजे बर रवाना लागे भाई। ओए गाँव सियान ला धावेगा। ये दे भैया। आज भैया, परमात्मा बताए हे गा। कैसे? जहाँ लगन रहिथे, वहाँ लगन के ओर मनखे ला खींच लेथे ये परमात्मा के बानी हरे भैया। बानी हरे, बानी हरे भैया। ओ! आज भैया परमात्मा हवे ते आज उही दुआ जोड़ी ला संसार में बना के भेजे रथे कथे गा। भैया, एकर सेती उकर लगन कहाँ लगे हे? हाँ। जेला प्रतापगढ़ कथे, प्रतापपुरहीन माता उहाँ बसे हवे जी। वाह, वाह। जे भैया, हो। वो सेवक गौंटिया कथे। जे सेवक दास गौंटिया अइसन हे, वहू अइसे संत रिहिसे बताथे भैया, भूखा ला भोजन देने वाला, प्यासा ला पानी देने वाले देने वाला हरे कहिथे भैया। अइसे दयावान वहू एक संत रिहिसे। जेकर नाम हवे ते हे आज भी भैया। आज दुनिया में उजागर हवे जी। आज जे भैया वो गुरु परिवार के साथ में लगन लगे रथे उनकर मन के। लगे हवे, लगे हवे। एकरे सेती कथे बर्मन जी। ओए। बांस के भीरा में बांस बांसे जामथे, सही बात हे पंडित। जइसे जइसे घर कुरिया, जइसे जइसे खरिपा। खरिपा। अउ जइसे जइसे दाई ददा, तइसे ओकर लइका। अरे दाई ददा गुणवान हे, ओकर लइका गुणवान होही। होहीचे। अरे जे लइका गा, ओकर बाप ह शराबी, त ओकर लइका नहीं चखही। सही बात हे, सही बात हे। आज भैया देख तो आज घासीदास बाबा हवे ते हा। हवय जी। आज भैया भ्रमण करते करते भैया आज वहीं आज प्रतापगढ़ पहुंचे हवे गा। आज वो प्रतापगढ़ के जे गली में भैया सियान मन हा बइठे रहय बाबा जी। बइठे हे, बइठे हे। आज भैया वही गली में देख तो आज घासीदास बाबा हे चले जावे दाई। जावत हे, जावत हे जी। वो पहुना मन ला दुरिहा ला देख डरिस, सियान सियान मन कथे, आवो भैया कोन गाँव रहिथव, ये करी सुरता लेवो बाबा, कोन गाँव रहिथव, कोन गाँव। ए बाबा। का होगे? सतनाम बाबा। सतनाम, सतनाम साहेब जी। सतनाम, सतनाम, सतनाम। काबर? उकर माथ में चंदन लगे रहय, गला में कंठी माला रहय, खांध में जनेवा रहय। काबर? मनखे भेष ला देख के ओकर भाव ला चिन्ह डरथे बर्मन भैया। हव। लगथे ये मन कोई साधु संत महात्मा ये भैया। हरे, हरे। कोई सज्जन आदमी हरे, अइसे लगत हवे। अब इकर मन के हमन ला भाव रखना हे, हमर मन के कर्तव्य बनथे। कर्तव्य बनथे भैया। आज भैया वो गांव के नगर निवासी हवे ते मन हा गा। आज प्रेम से वो मेर चौरा में बइठारे हवे भैया। प्रेम से वहां बैठा लेथे। काबर ओला नहीं जाने घासीदास बाबा कहिके, तो ओकर बर कहा का समस्या। हो, सही बात हे। अउ घासीदास बाबा ल बैठा करके अउ ओला पूछे हवे दाई। अउ प्रतापगढ़ के नगर निवासी हा। हाँ, हाँ। घासीदास बाबा ला पूछत हवे। पूछत हे। सतनाम। सतनाम भैया, सतनाम गा। कोन गाँव रहिथव साहेब जी? अउ ए डहर कहाँ जावत हव बाबा? घासीदास बाबा हवे तेहा। हव जी। फिर अपन परिचय हवे तेला कइसे बतावत हवे गा? जय होवय जी। नीरज के भैया मैं हा आवंव रहवैया। ओहो। गंगा के आवंव रहवैया ना। नीरज के मैं हा भैया आवंव रहवैया ना। नीरज के मैं हा भैया आवंव रहवैया ना। नीरजपुरी के भैया आवंव रहवैया ना। नीरजपुरी के संतो आवंव रहवैया ना। नीरजपुरी के भैया आवंव रहवैया ना। नीरजपुरी के संतो आवंव रहवैया ना। ए, महंगू बाबा के बेटा, महंगू बाबा के बेटा, घासी मोर नाम हवे। नीरजपुरी के भैया आवंव रहवैया गा। नीरजपुरी का मोर घासी हे नाम। नीरजपुरी के भैया आवंव रहवैया गा। नीरजपुरी के संतो आवंव रहवैया गा। नीरजपुरी के भैया आवंव रहवैया गा। महंगू बाबा के भैया आवंव रहवैया गा। ओहो! आज भैया वहां पे आज घासीदास बाबा हवे तेहा। हवे जी। आज भैया वो गांव के नगर निवासी तेला याद देख तो प्रेम के साथ ये अपन परिचय बताथे वो हा। ए बाबा। का होगे? ए साहेब। ओए। ये गिरौदपुरी के रहइया कथे, लेकिन हाँ। हमन ये नहीं चिन्हातन गा। नहीं चिन्हातन। बाबा, अरे सुने हमन वो गिरौदपुरी में घासीदास बाबा हा। बाबा हा। आज जगह जगह महिमा देखाय, ओकर गुण ला दुनिया में गावत हवे बाबा। गावत हे, गावत हे। लेकिन आप मन कोन हो बाबा? उहीच घासीदास हंव बाबा, जेन ला ते कहत हस उही घासीदास। कइसे कहे बाबू? मैं वो जेन आप मन सोचत हव, वही घासीदास हंव बाबा। हे बाबा, ये नजर हा, का करबे, सियान आदमी नहीं। नहीं, नहीं, कोई बात नहीं साहेब। हम तो नहीं परख पाएन बाबा, लेकिन कइसे हमर गांव में पहुंचे हव साहेब जी? आज मोला पूछे गा। हव जी। आज भैया हमन हा। हव जी। आज इनका शादी के लिए बेटी हवे कहिके सुने हन, त बहू देखे बर तुंहर गांव में पहुंचे हवन गा। काकर बर खोजत हव साहेब जी? आज मोर बेटा, बड़े बेटा, वो अमरदास बर देखत हंव गा। ओहो, बर्मन भैया। ओए। धन हे किस्मत, धन हमर मन के भाग। आपके चरण हमर ये प्रतापगढ़ में परे हे साहेब। ए बाबा। वाह, वाह। जेला सेवा गौंटिया कथे, जेकर बेटी प्रतापपुरहीन हवे बाबा। वाह, वाह जी। आज ओकर बेटी हवे के भक्तिन हवे बाबा, चल तुमला लेके वहां देखा देथंव बाबा। ये भैया। हव जी। आज भैया वो गांव के नगर निवासी हवे ते मन हा। आज वो सेवा गौंटिया के घर में वो घासीदास बाबा ला लेगे हवे दाई। अब ओकर संग में हो। अरे सुनिस घासीदास बाबा गिरौदपुरी से चल के हमर गांव आए हे कहिके। आए हे। अरे एक संग के के संग में दू, दू के संग में चार, अइसे ओकर संत मन हा संग ला नइ छोड़े दाई वो। नइ छोड़े, नइ छोड़े। धन हमर मन के भाग्य भैया जे ये मौका में गुरु के या दर्शन करे के अवसर मिले दाई। ए साहेब जी, गौंटिया हवा घर में साहेब जी? का बात हे गा? सतनाम बाबा, सतनाम। सतनाम, सतनाम। ये सगा गिरौदपुरी से आए हे साहेब। अच्छा। ये मन ह लड़की देखे बर आवत हे, त हमर विचार बनिस भाई, दाई गोठिया रही त उही भोर हमें भाई बिहाव करइया के तलाश रहेन सगा साहेब। सेवक गौंटिया हवे भैया, जब अतका के बात ल सुने वहां पे वो हा। हाँ जी। आज भैया घर में देख तो ऊंच सिंहासन से सफेदी के आसन लगा देथे। लगे हवे भैया। अउ आसन लगा के भैया। ओ। आज घासीदास बाबा हे नगर देख तो भंडारी साटीदार हे, तेला बैठा लेथे गा। हाँ जी। अब बैठा करके भैया। हाँ भैया। आ सेवक गौंटिया हे ते भैया देख तो वहां पे कइसे पूछत हवे गा। ओ। वो घासीदास बाबा ला पूछे। पूछे हवे। कहाँ के रहइया या भैया, कहाँ कोन गाँव में तुमन रहिथव, का तुहर नाम का हवे गा? हाँ बाबा, हमन ला पूछे। हाँ गा। आज गिरौदपुरी से आ हमन बौर खोजे बर भैया, धन किस्मत ये संत महान मिल गे हमन ला भैया जी। मिले हे, मिले हे, मिले हे। के आपके अंगना में हमन ला लाए साहब जी, के आपके यहाँ लड़की सुने हन, तब आ हन साहेब जी। सेवक गौंटिया हे ते भैया। हाँ जी। घर में आज प्रतापपुर माता बेटी बाढ़े रहा हे। वाह जी। बिल्कुल सही सुने साहेब जी। हाँ भैया। मोरो घर में बेटी हवे। हाँ। आहो भैया, आप ला जरूर देखे के अवसर मिलही। बिल्कुल, चार जगह गोठिया रहिबे त संत मन के कान में आवाज ह गे रहिथे। गे रहिथे। ओकरे घर लेके संत मन लाथे जी। दिखाथे सही। यहू मन बड़ा पुण्य के काम करे हे समाज पुण्य के काम हे, पुण्य के काम हे। सेवक गौंटिया हवे ते हा। हाँ जी। घर में सेवती दाई हवे तेन ला गा। वाह भैया जी। आज सेवती माता हे तेला कहे, आज नारी घर में हमर सगा आहे, बेटी ला देखे बर आवे। आय हवे, आय हवे, सुंदर लोटा में जल लेके आस पहुना मन बर ला देवव जी। आज बेटी हवे तेला तैयार कर दे। हो। पानी दे के सगा मन ला दे कहा भैया। वाह जी, या भैया। आज भैया महतारी के बात ला सुन के प्रतापपुरी माता हवे ते हा। माता ये जी। आज भैया हाथ में सुंदर एक लोटा जल लेकर के वो हा। चले हवे दाई, चले हवे मैया वो। अउ घासीदास बाबा हवे तेला पानी दे बर वहां से निकलत हवे दाई। ए, कइसे पानी देथे जानथस? कइसे? मोर घर सगा आहे वो। अइसे? हो। जय हो। मोर घर पहुना आए वो। जय हो। लोटा में पानी भर के संदेश आया। घर में सगा आए वो, घर में पहुना आए वो। लोटा में पानी भर के भेज देवे। हाँ, मोर घर सगा आए वो, मोर घर पहुना आए ना। लोटा में पानी भर के लेके आवे। घर में पहुना आए वो, घर में सगा आए वो। लोटा में पानी भर के लेके आवे। ये लोटा में पानी भर के लेके आवे। जी। आज भैया प्रतापपुरहिन माता हवे तेहा। वो माता के आज्ञा ला मान के सुघर लोटा में जल निकाले हवे दाई वो। अउ लोटा में पानी लेके जाथे भैया। हो जी। जब पानी धर के निकले घासीदास बाबा हवे ते आज प्रतापपुरहिन माता ला देखे। दूरिहा ला देख के वोला परखथे जांचत हवे दाई वो। जइसे एक नजर में देखे भैया। देखे हे। घासीदास बाबा तो भैया वो पर के मन के बात ला जानने वाला हरे। हो जी। आज भैया वो दाई सती आज देख तो देखे वहां पे वहां। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह भैया, वाह जी। ओकर पानी दे के तरीका ला देखे, ओकर रेंगे के तरीका ला देखे, ओकर चाल चलन ला देखे दाई। श्वेत सफेदी रंग के कपड़ा पहिरे रहय, मस्तक में चंदन के टिकली लगे रहय दाई। वाह, वाह। घासीदास बाबा प्रतापपुर जब पानी दे के तरीका देखे भैया। देखे हे बाबा। वहां पे भैया घासीदास बाबा हवे तेहा। वाह जी। सुंदर एक लोटा पानी ला रख करके। हाँ गा। आज भैया प्रतापपुरहिन माता हवे तेहा। जय होवय जी। आज घासीदास बाबा के आज देख तो चरण वंदन करथे वो हा। बने हवय जी। ओकर वंदन करे के तरीका ला वहां पे देखे वो हा दाई। हे बाबा। का होगे? आ तोर चरण के धुर्रा हा अपन मस्तक में सजा लेतेंव बाबा जी। सजा लेतेंव, सजा लेतेंव। ये मने मन में वो गुरु के आराधना करत हे, जेला घासी बाबा जान डरिस दाई वो। वाह, वाह। काबर साहेब? हो। जे दिन में संत मन ह बताए हे। बताए हे। गुरु अमरदास जब भ्रमण करत करत उही प्रतापगढ़ में पहुंचे रिहिस कथे। पहुंचे हे, पहुंचे हे। जे बगीचा में दलदल रिहिस हे, उही दलदल में भैया वो घोड़ा ला बांध के विश्राम करत हवे भैया। भैया जी, जेला संत पंडित कनिहार मन बताथे। कइसे? अरे वो दलदल में कोनो नहीं जावे। हो। वो दलदल में आज वो घोड़ा बांध के अमरदास गुरु विश्राम करे हे, वो प्रतापपुरहिन ओकर महिमा ला देखे रिहिस हवे भैया। किहिस हवे, किहिस हवे। उहू संकल्प ले रिहिस हे, कइसे? कइसे? जे कोनो संत ए दलदल ला हो। में आके वो जगह ला शुद्ध कर दिही। कर दिही। मैं ओकरे सन में बिहा रचाहूं, नहीं ते जिंदगी भर में कुंवारी रहिहूं भैया। वाह, वाह। आज प्रतापपुरहिन माता हवे तेहा। आज मोर सपना पूरा होय बर जावत हे। आज भैया ये बात हवे तेला मने मन में वह कांपत रहय वहा। ओकर आराधना ला वो घासी बाबा जान डरिस, धन हे बेटी, धन हे, धन हे प्रतापपुरहिन वो। अब इतना जाने के बाद भैया, हो। जइसे प्रतापपुरहिन माता बंदगी बना के अपन घर में चले जाथे। चले जाथे दाई। घासीदास बाबा हवे तेहा। वाह जी। सेवक गौंटिया हे तेला कहत हवे। का कहे? साहेब जी। हाँ बाबा जी। आज तोर बेटी हवे साहेब जी, हमला एक नजर में पसंद आ गे हे तोर बेटी ल, हम बहुत सत्कार करत हवन। वाह जी। साहेब जी। हाँ बाबा। आपके गांव में वहां पे। हाँ जी। घासीदास वो सबसे पहले भैया। हाँ जी। आज सेवक दास गौंटिया के संग में दोनों एक दूसरे वार्ता हवे। हाँ जी। अपन अपन जात गुठियार ला बता देथे। ये हमन ला पूछे साहेब। हो। हमन ला टंडन के नाम से जानथे साहेब जी। अच्छा। अब आप मन का गोतियार हो साहेब जी? घासीदास बाबा अपन ला गोतियार लेवाथे, मैं घिलहरा गोतियार हरंव कहिके गा। बड़ सुघर हे, धन्य हे गुरु परिवार में मोर बेटी जाही, धन्य हे। लेकिन ओकर संग संग ये एक झन के मोर बेटी नोहे साहेब जी, ये चार समाज के बेटी हे। बेटी हे। जे चार समाज कहि दिही, आज ये मोला मान्य हे बाबा, धन मोर किस्मत, तोर घर में मोर बेटी जाही। जाही, जाही। आज भैया देख तो वहां पे हाँ बाबा। सेवक गौंटिया हे तो भैया या समाज के ऊपर डाल देथे। अरे सियान मन कहे गा। हाँ बाबा। अरे एक कुंवारी बेटी होथे ना, हाँ जी। ते एक झन के नोहे, ये चार समाज के। अब ये चार समाज लाही ते बड़ा सोच समझ के सोच समझ के लाही, सही बात हे पंडित। आज देख तो भैया एक दूसर में मया बंधा जाथे, मया प्रेम बन जाथे वहां पे। अपन अपन बात में अटिक हो जाथे भैया। साहेब। का होगे? एक बिनती हवे, कइसे बर्मन भैया? कइसे? का बात के? हम तो आपके बेटी ला देख रहे हैं साहेब जी, मोरो बेटा अमरदास ला अगर देखना चाहत हो, हो। तो मैं संगी साथी सन भेज दूं साहेब जी। भेज दूं। साहेब जी। बुला देख लूं। ओहो। आज अइसे बोल के मोला या शर्मिंदा करत हव, मैं आपके बारे में जानत हंव, जगह जगह तोर बेटा के महिमा सुने हंव मैं। अरे धन मोर किस्मत हरे। हाँ जी। जो आज अइसे परिवार में गुरुकुल में मोर बेटी ला आज बहू बने के सौभाग्य मिले हवय बाबा जी। सेवकदास साहेब जी, माता पिता आपके चुन के नाम रखे हे। हो। जे सत अउ निरख परख करइया, जेला आप सेवक कहे हे, धन हे किस्मत जो आप जइसे मोला सजन मिलत हवे। मिलत हवे, मिलत हवे। नाम भर में नहीं हो, जेकर काम भी होना काम भी होना चाहिए भैया। जइसे आपके नाम हे साहेब जी, अइसे आपके कर्म ऊंचा हे, मोला धन भाग हे कि आप जइसे मोला सजन मिलत हे। मिलत हे, मिलत हे। ये दे भैया, दोनों अपन अपन बात में देख तो सुनता हो जाथे गा। हाँ जी। आज वहाँ पे दिन तिथि ला बना लेथे। बना लेथे, बना लेथे भैया जी। एक कम के तेल, दूज के मान, तीज के हम बरात आबो साहेब जी। बरात आबो भैया, बरात आबो जी। अइसे भैया नियम तिथि ल बांध करके वहाँ पे। हव जी, हव जी। आज भैया घासीदास बाबा हरे ते भंडारपुरी में चले जाथे वहाँ। आ जाथे, आ जाथे। अउ जइसे भंडारपुरी जाथे भैया। हव जी। जब भंडारपुरी में जाबे ना। हो। दाई सती सफरा हवे तेहा। हाँ जी। आज देख तो भैया, आज घासीदास बाबा हे, तेला पूछत हवे। हो। पहले एक गिलास पानी दे देथे भैया। जय हो भाई जी। लेकिन रागी भैया। हाँ जी। कोई भी काम के लिए निकले हवस। हाँ जी। अउ काम अगर सफल होगे ना। हो। तो आदमी चेहरा में वो मुस्कुराहट अउ चमक अलग रहिथे। अलग हो जाथे। अरे सही बात। दुरिहा देख के बता दिही का, एकर मन में खुशी आगे हे। खुशी आगे हे, आनंद हे। आनंद हे जी। दाई सती सफरा हवे तेहा। ओहो। घासीदास बाबा ला पूछे गा। पूछे हवे जी। स्वामीनाथ। हो। आज स्वामीनाथ कहाँ हमर बेटा बर बहू देख के आहा, कोन गाँव में देखे हो, का ओकर नाम हे, मोला बता देते राजा। वाह। ए सफुरा। का होगे? तोर सोच अउ तोर विचार। हो। ये कभी दुनिया में खाली नहीं हो सके। नहीं हो सके, सही बात हे, सही बात हे। आज अइसे बहू मिले हवे सफुरा। वाह, वाह जी। आज चलवंतीन अउ गुणवंतीन, गुणवंतीन बहू मिले हवे। मिले हवे, मिले हवे। जइसे ओकर नाम हे, वइसने ओकर काम घलो हवे। वो सत के पुजारी, सत के मानने वाले बेटी प्रतापपुरहीन हवे सफुरा वो। वाह, वाह। ना जाने हम कोन गुरु के चरण में जल चढ़ाए होबो, जो अइसन हमला आज कन्या मिले हे। मिले हे, मिले हे भैया। ये दे भैया, दोनों नर नारी एक सूत्र के धागा में बंध जाथे। बंधे हवे, बंधे हवे गा। घासीदास बाबा हे, दाई सती सफरा ला बता देथे। बता हे। एक कम के तेल, दूज के माय, तीज के बरात जाना हे। या जी। आज दाई सती सफरा हवे तेहा गा। हाँ। आज भैया अपन घर में एक मन के आगर में वहाँ बेटा के शादी के तैयारी करे दाई। हवे भैया, करे हवे जी। अउ जब घर के तैयारी देखे गा। हो। सतगुरु अमरनाथ हवे तेहा। जय हो। अच्छा। आज भैया देख तो दाई सती सफरा हवे तेला वहाँ पे कइसे पूछत हवे दाई। का पूछे हवे बाबा? वाह, वाह। जब घर के तैयारी देखे ना, हो जी। तब गुरु अमरदास के मन में नहीं समझ। नहीं समावे, नहीं समावे। कि दाई मोर घर में आज का होने वाला हे? हाँ। जब मोर घर में अतका तैयारी होवत हवे। ओहो। गुरु अमरदास ते भैया। हाँ जी। दाई। हाँ, हाँ। आज घर में का होने वाला हे दाई? जे घर में अतका तैयारी होवत काबर हे? होवत हे। बेटा। होगे? तोर पिताजी तोला नहीं बताइस बेटा? नहीं बताहे माँ। बेटा, आज मोर केहे पर में बेटा, तोर पिताजी आगे कदम बढ़ाइस गा। आज तोर बिहाव के रचना ला रच डरे हवन बेटा। वाह, वाह जी। ये जिंदगी के का भरोसा हे बेटा। भरोसा हे, भरोसा हे। आज हे, आज हे, काली हे, काल के हे हवे बेटा अमरदास। वाह। हमन एक ठन गलती कर डरेन बेटा, सोचेन न समझेन बेटा, तोर बर बहू खोज के आगे न। आगे हवन, आगे हवन कहाथे। जब अतका के बात जब गुरु अमरदास सुने। सुने हवय जी। आज भैया गुरु अमरदास हवे ते आज देख तो अइसे मस्तक हवे तेला धर लेथे वो हा। धरे हे, धरे हे। आज दाई ये बात मैं सपना में नहीं सोचे रहेंव, तेने बात आज तुमन आगू में ला देव दाई। आज मैं हा आज पुलस पिता हवे तेला आज वचनबद्ध करे हवंव। हाँ जी। कि ये माया योग में नहीं फंसंव मैं हा, स्त्री माया में नहीं फंसंव दाई। आज वो गुरु से वचन करके आए हवंव दाई। लेकिन आज तुमन मोला माया में फंसाय बर कइसे सोचे हवव दाई? सरपंच साहेब, ओ। मने मन में मनन करत हे, लेकिन दाई ला उबक के नहीं कहन सकत हे। हेलो। बाबा जी का कहाथे जानथस? कइसे? मेहा नइ जानव गा, मेहा नइ जानव गा। एला नइ जानव गा, एला नइ जानव। एला नइ जानव गा, एला नइ जानव गा। एला नइ जानव गा, एला नइ जानव। ए, एला नइ जानव। ये दे भैया। हाँ बाबा। गुरु अमरदास ये बात ला मने मन में सोचे, लेकिन दाई सती सपरा के बात में मुंह डाला नहीं बोले दाई। काबर? हाँ बाबा। वो गुरु अमरदास जाने भैया। वो आज्ञाकारी पुत्र आवय जी। यदि ये बात ला कहूँ ये दाई के पास बोलत हंव। नहीं कहत हंव गा। त ये दाई के मन हवे तेहा दुख जही गा। अउ माता पिता के अगर कोनो मोर कारण तन ये दुखाथे मन हा। वाह, वाह जी। त भैया मेहा बेटा कहा के घलो लायक में नहीं हंव मेहा। आज मोर माता पिता दुनिया में का मुंह देखाही दाई, वो वचन दे के आय हवे बहिनी वो। अइसे सारी बात ला सोच के। हाँ जी। गुरु अमरदास वहां मिला, मुस्कुरा के चल देथे भैया। चल देथे, चल देथे। वो दाई समझ जथे कि मोरो बेटा के मन ह हवे दाई। हवे। ये डहर भैया देख तो यार, सती माता सपरा हवे तेहा। हाव जी। आज गुरु अमरदास के शादी के फेर तैयारी कइसे आज होय हवे? घासीदास बाबा कथे संत समाज ला बुला लेथे। हाव जी। बिना संत के बिगर ये कारज सफल नहीं होवय। नहीं होवय, नहीं होवय। जब तक घर में सगा पहुना नहीं आही भैया, ये घर ह नहीं सुनरावय कहिथे। नहीं होवय भैया। ओ वाह, वाह। घासीदास बाबा कहे भैया, तोर बेटी हे तो मोरो बेटी हे। मोरो बेटी हे, सही बात हे। आपको अपनो बेटी ला सादर सम्मान से मोर डहर ला नेवता दूहूं। नेवता हे। आज मोर घर के कारज ला तुमन ला संवारे ला लगही साहेब हो। सही बात हे, सही बात हे। अब ये डहर भैया। हाव जी। आज घासीदास बाबा हवे तेहा। हो। अपन कुटुंब परिवार हवे तेला गा। जय होवय जी। आज देख तो बड़ा प्रेम के साथ में। पता हे भैया। आजकल के जमाना अइसन हे, जब तक चटक मटक बिहाव नहीं होही, बिहाव ह बिहाव। बिहाव कहाँ से नहीं लगे भैया? बेटा के बिहाव करत हस त ठसन से बिहाव करबो। हो। कइसे बात मन भैया? सही बात हे। अरे भैया, के मोर बेटा के एक यादगार शादी रहय। आओ। कोई चीज के कमी झन होवय भैया, तुहर सौंखे बाजा लगा लेवव। वाह, वाह जी। आज भैया तुहर से जइसे जइसे तुहर मन लगे वइसे वइसे कर सकथव तुमन हा। मंगल भजन चौका पूजा देखना हे, मंगल पंथी लगा लेवव। गुदुम बाजा सुनना हे, बिहाव बाजा लगा लेवव भैया, कोई प्रकार के कमी झन होवय गा। ये दे भैया। हो। वो गांव के नगर निवासी घासीदास बाबा के आदेश ला पा करके। पा के। आज देख तो भैया, अपन अपन मनपसंद के वहां पे आज तैयारी होय हवे। जय होवय जी, जय होवय भैया। वो घासीदास बाबा हवे तेहा। हाँ जी। वो सगा पहुना हवे भैया, तेला निमंत्रण देके अपन घर में बुलाय हवे दाई। बुलाय हे बाबा, बुलाय हवे जी, बुलाय हे। अब बुला करके भैया। हो। सगा पहुना ओकर घर में आय हवे। अब जइसे बिहाव के रचना ओकर घर में रचा गे हे। रचा गे हे। रचा गे हे। त दाई सती सफरा का कथे गा? का कथे गा? ढेड़हिन सुवासिन हवे ते मन ला। का कथे दाई? बेटी। हव जी। संजकेरहा जाके बेटी, ओहो। माटी ला लानहू काबर? हव जी। अरे बाजा रुंजी लगे हवे। हव। ये भंडारपुर के नगर निवासी हमन ला गुरु मानथे। हव। छोटे बड़े लोग लइका बेटी बेटा सबो संघरही अउ जुर मिलके खुशी में नाचत कूदत गाही अउ देखही सुनही। या जी, या भैया। ये दे भैया ढेड़हिन सुवासिन हवे ते मन हा। हव। आज वहां पे भैया फिर देख तो कइसे चुरमाटी लाय के तैयारी करे हवे। जय हो। अउ कइसे फिर चुरमाटी बर चलत हवे। जय हो जी। तोला साबर धरे ला, तोला गलती धीरे धीरे। तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवे जी, धीरे धीरे, धीरे धीरे तोर कछोरा ला धीरे धीरे। तोला हरदी पीसे ला, तोला हरदी पीसे ला नइ आवे जी, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भाई ला धीरे धीरे। तोला हरदी कूटे ला, तोला हरदी कूटे ला नइ आवे जी, धीरे धीरे, धीरे धीरे ये कछोरा ला धीरे धीरे। हाँ, धीरे धीरे अपन भाई ला धीरे धीरे। ये दे भैया, हाँ। जाके बड़ा प्रेम के साथ में ढेरिन सुवासिन हवे तेन ह। हाँ जी। आज चुलमाटी घर में ला लेथे गा। ला लेथे भैया जी। अउ घर में लाए के बाद में, ओ! ढेरिन सुवासिन हवे ते मन हा। वाह जी। आज गुरु अमरदास के ऊपर गा। हो। कैसे पूरा विधि विधान के साथ में। अउ वो तेल हरदी ला बेटी मन ह चघाए हे। कैसे चघावत हे, चघावत हवे। ओ! कैसे तेल चघाथे भैया? एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, हो हरियर हरियर, हो हरियर हरियर, गलवा में झुलनी मोरे दादा, गलवा में झुलनी मोरे दादा। एक चढ़ गे, दुए तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बाँधन कुम्हला। मड़वा म दुलरू तोर बाँधन कुम्हला। तीन तेल चढ़ी गे, तीन तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा में दुलरू तोर बाँधन कुम्हला। मड़वा में दुलरू तोर बाँधन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बाँधन कुम्हला। पाँच तेल चढ़ गे, पाँच तेल चढ़ गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बाँधन कुम्हला। मड़वा म दुलरू तोर बाँधन कुम्हला। ये दे भैया। हाँ जी। आज भैया देख तो बड़ा प्रेम के साथ आज अमरदास गुरु ऊपर गा। हो। आज वहाँ भी तेल हरदी चढ़ा देथे। चढ़े हवे भैया जी। तेल हरदी चढ़े के बाद में सुंदर बड़ा प्रेम के साथ नहला खोरा देथे। हो। अउ नहला खोरा के भैया। जय हो। घासीदास बाबा हवे ते हा। हाँ जी। आज सब ला समझा देथे भैया। जय होवय जी। आज भैया हो देख तो आज हमला प्रतापगढ़ आज बरात जाए बर हवे। जाए बर हे जी। अब बेटी माई हवे तेला जल्दी तैयार कर दूं बेटी कहिके वहाँ पे समझावे गा। वाह जी, वाह भैया, जय होवय गा। अउ घासीदास बाबा के बात ला मान के भैया। हो। आज भैया देख तो आज वहाँ के नगर निवासी हवे ते मन हा। हवय जी। फिर भैया वहाँ बरात जाके कैसे आज तैयारी करे हवे वो मन हा। अरे, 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 भैया जी। अउ वहाँ पे भैया फिर कैसे बरात जावत हवे वहाँ पे रागी गा। रागी या भैया। फिर कैसे बरात चले हवे? हो। आज देख तो घासीदास बाबा हवे ते हा। हाँ जी। बड़ा प्रेम के साथ में गा। हाँ जी। आज देख तो भैया या जब गुरु अमरदास लेकर के। हाँ जी। वो गांव के नगर निवासी लेकर के वहाँ पे। लेके जी। आज भैया बराती वही प्रतापगढ़ में जाके पहुंचे, कथे पहुंचे हवे भैया, पहुंचे हवे का जी। अउ जब प्रतापगढ़ में पहुंचे भैया, हो। वो प्रतापगढ़ के जब नगर निवासी मन देखे, देखे हवे। आज भैया जब बराती देखे वहां पे प्रतापगढ़ के मन हा। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह भैया जी। आज भैया जहां तक के नजर जावे वहां तक के दाई देख तो बरतिया नजरे नजर में वहां पे दिखे दाई। वाह रे, वाह जी, वाह भैया। वो जाके भैया हो। सेवक गौंटिया हे, तेला कहिथे गा। जय होवय जी। बाबा। हो। गाँव में बरात ह आगे हवे। हाँ बाबा। आगे, आगे हवे। जय हो। काबर हूँ गाँव के गठिया ये सज्जन आदमी हरे। वो गुरु अमरदास ला बताथे भैया। वाह, वाह जी। शेष सफेदी घोड़ा के सवार करने वाले गुरु अमरदास हे भैया। हरे, हरे, हरे। आजकल भैया, आजकल बजारू पगड़ी ला पहिरथे, वो गुरु अमरदास कइसन पगड़ी लगाय रहय? कइसे लगाय हे? अरे वो शेष सफेदी कपड़ा लाय रहय। लाय हवे। ओकर पगड़ी लगे रहय भैया जी। वाह, वाह। आज ओकर चेहरा दमकत रहय, घोड़ा में चढ़े रहय बड़ा। चढ़े रहय भैया। सफेद घोड़ा, पट्ठा घोड़ा के चढ़ने वाले, सवार करने वाले गुरु अमरदास। हो। ओकर मिसाल देखे बराती ला। प्रतापगढ़ में देखे भैया, जान जइसन मिसाल बराती नइ देखे रहेन, नइ देखे रहेन भैया जी। वाह, वाह जी। वो बराती के जब भीड़ ला देखे। देखे हवे भैया। आज भैया वहाँ जाके सेवा करते हे, तेला बतावत हवे। खबर लगे हवे भैया जी। कि बाबा गाँव में बराती आगे हवे, अइसे विशाल बरात आए हे, ये गाँव में अइसन बरात कभू नइ आए बाबा जी। वाह, वाह। देखे ते मन का कहय? अरे गुरु अमरदास के चेहरा चंदा के समान चमकत हे। चमकत हे। अइसे दमकत हवे जइसे रात में चंदा के किरण ह प्रकाश करथे दाई ओ। प्रकाश करत हे। मन में मुस्कान रहय, ओकर मन में मुस्कान ल देख के नगर निवासी मन कहय दाई ओ। वाह रे वाह। हे गुरु अमरदास, हो। तभे दुनिया दुनिया में तोर नाम ह चलत हे। चलत हे। अरे चंदा के समान चमके बाबा अमरदास, सूरज के समान चमके बाबा अमरदास। हाँ, चंदा के समान चमके बाबा अमरदास, सूरज के समान झलके बाबा अमरदास। ये चंदा के समान चमके बाबा अमरदास, सूरज के समान चमके बाबा अमरदास। हाँ, चंदा के समान चमके बाबा अमरदास, सूरज के समान चमके बाबा अमरदास। ये सूर्या के प्रकाश जइसे बाबा अमरदास हो, चंदा के प्रकाश जइसे गुरु अमरदास। ये सूरज के समान चमके बाबा अमरदास हो, चंदा के समान चमके बाबा अमरदास। ये चंदा के प्रकाश चमके बाबा अमरदास हो, हाँ बाबा। प्रकाश जइसे गुरु अमरदास। ये चंदा के समान चमके बाबा अमरदास हो, चंदा के समान चमके बाबा। चंदा के समान चमके बाबा अमरदास, सूर्या के समान जइसे गुरु अमरदास। चंदा के समान चमके बाबा अमरदास, सूर्या के समान चमके बाबा अमरदास। सूर्या के प्रकाश जइसे बाबा अमरदास, चंदा के प्रकाश जइसे। ये भैया, हम तो मन में कल्पना नइ करे हन बरमान। हो, सही बात हे। अमरदास अइसन होही। होही कहिके। ओहो, वो गांव के मन ह, प्रतापगढ़ के मन ह। वाह, वाह जी। वो बाबा के सहरानी करे दाई हो। करत हे, करत हे। अउ जतका सहेली आ रहय, पहिली देखे ला आथे के बराती आहे कहिके नहीं भैया। कइसन, कइसन सगा आहे। ए दीदी, ए दीदी। ओए। दूल्हा कते हे, नइ दिखे। वही तो बइठे हे बीच में। आज ओकर सहेली मन ह देखे। घोड़ा म बइठे हे तेने हरे ओकर दूल्हा। धन हे दाई प्रतापपुरहिन तोर करम किस्मत हा बहिनी वो। वाह रे, वाह रे। आज भैया गुरु अमरदास के काया हवे ते डगर डगर वहाँ पे बरत रहय, लाखों में अलग पहचान। अउ दौड़ते दौड़ते लहकत ओकर सखी मन जावे, का कही, "ए दीदी प्रतापपुरहिन।" ओए। अघात सुघर हे तोर पति हे दाई वो। वहाँ घोड़ा म बइठे हे दाई। तुमन ह कब देखे हव? अभी गे रहे। तुमन तो अभी देखे हव बहिनी। वाह, वाह। जे दिन वो ह रोटी चलावत घूमत रहिस हवे बहिनी वो। वाह, वाह। आज वो दिन के भी है, ओला देखे हव, जाने हव, समझे हव, ओकर महिमा जाना हव बहिनी। ओकर मोहनी सूरतिया ला अपन मन में बइठार के रखे हवं दाई। रखे हवं, रखे हवं आज जो दिन में वो सतगुरु ला सुमरन भजन करे रहे में हाँ। अगर कोनो मोला पति देबे परमात्मा तो केवल एकर सिवा दूसरा ला मत देबे दाई ओ। वाह, वाह। हे दाई, हमन तो आजे देखेन कहत हे, हाँ। वाक देख रहे। वाक देख रहे बहिनी। हो। आज भैया जब प्रतापपुरहीन के जब बानी सुने, ओकर बात ला सुने। सुने हे। आज भैया ओकर संगी सहेली हे, ते मन बोलत हवे। का बोलत हे? बोलत हे। बोलिए प्रतापपुरहीन माता की।